বনা গো ধোয়ে গো এ মা এ আজা ও তুমি পরে বনা গো দছ গো হয়ে গো এ আজা ও ও কেন বস্তি আইলো গো এ ননি সে ফটা বস এ আজা টোয়া দেলি রে ননি 10 আগো চাল্লি বুড়া খাস খাস তাতে কি গো এ ননি আগো মুই বনা গো দোয়ে গো अरे ए आजा ও ও आजा गो ও গো নাতে इमा तुमको कहते हैं जे ई बना गो दच्छा এ ননি 52 বরস साथे বনা গোদামর চাষবাস अरे ए आजा ও ও तुमको ताले 50 दी बरस सात मास হয়ে গো ई चन पर यहाँ दे बना गो दा तुम चास बस এ ননি ओ আর হেব বলে আস साथे की गो হয়ে গো पहले ए आजा ও ও इमा गोटे बना के कितने तक कहता এ ননি हाँ বুড়া নেছি 60 हाँ চালছি বাটে বাটে साथे की गो হয়ে গো पहले आजा ও ও ये अमर सांगा के गोदाले कितना बका हता ये बाई ननी के हाय हाय ये बाई ननी के जदी गोदे देमी बेले हाँ लागबारे ननी किती 150 लागी जीवा ए आजा तमे भी केनता हंता कथा कर सको ये बाईटा पर मोर मोले रेट ए तीरनुआर कोमा कोमी नहीं करे नरे नानी काज गो 50 ली नहीं हुए भाई नहीं रे बुआ काय रे राजू तीरनुआ रेट नहीं ना ए ननी ए तमन के कथाटे कहमी के इमा काय कथा कहानी गो खराब नहीं भाबत इमा कहत लाल गला गला फलता फूला दुर्गे दिखे लाला लाल गला गला फलता फूला दुर्गे दिखे लाला कमर हंदा धांगरी देखे निद्री पड़े झाऊ ए आजा वो वो सत्य की गो होए गो हेले आजा वो इमा ते बारे कह के ते हेले हबाजे एनोनी हाँ कहला परे हाँ जनोनी खने बने नहीं दिसु थीबा हाँ ताके रे नोनी हाँ नेसी 50 टका साथे के हो आर गोटे रेट अछि किते अछि जे तमर परा जेन एखन बुढ़ी सुड़ी नहीं दिसु थीबा ताके टमा टमाई 150 देले भी चले दिस साथे के गो होए गो हेले आजा वो वो 50 दे मुने नहीं रे मां नहीं ही पारे साथे के गो होए गो हेले हम सांगानी का तुझे के देखले डरती यार गगई कांसी ये बुआ सूजी के रोसी हाय इनोनी के मलेरिया ज्वर नहीं है हवा हजार देखा गो अगोय तो के काना मलेरिया ज्वर नहीं है क्या ए आजा मलेरिया जर हेले गो भुइली दाल खैसी गो ये पुआती तो मेरी अजम लिंड वाल एनोनी ए से भुइलिम पत्र खेबू होए एका पर छोटरो की ना उतरी जीवा होए गो एनोनी ए कथाटे कहमी के कही दा का खराब नहीं भाबत नहीं भावे नहीं भाबत गो एनोनी हाँ ऊपर बड्डा खसे खसे तल बड्डा खसे ऊपर बड्डा खसे खसे तल बड्डा खसे अथरे ननी तोर दिन काल भी आसे
ना कहला गो एनो निये हाँ खाटे कहमी के अरे आजा या मैं छत्तीसगढ़िया भेंडिया रोसिया बूढ़ा जेते हाय हमके साड़ी पीना छरे ननी ई बुढ़ा लोग सते घर में से कर मरी जीवा हाय गो ए अजा वो तमे सुजीर कथा नहीं कहला के गो ये ननी हाँ सुजी के डर लागसी गो ये बुआ सुजी के डर लागसी अजा हेले बना से कंता कर को दे है बुगो ए अजा वो दुखसी गो ए बुआ मुसमुसी झाल फूटी जीवा बोलू छे ये खोट का दुखसी गो ये ननी हाँ पूरा कोले कोले बोना को दे दे मी गो सब को चा मां विद्यारायण मोर चांदले मुड़र कसम ए अजा वो कथा कोई मी सुनबो के गो ये बुआ गोटे काना तीन तीन टाको ए अजा हाँ ताहले सुनो गो कुहा गो पटा तो पटा कुर्ली पटा आउरी पटाटे पटा तो पटा कुर्ली पटा आउरी पटाटे एकला एकला खिले ओजा कहली बताटे कुहा गो एकला दुगला थिले ओजा कहती कथाटे हाय हाय ए आजा वो केंदु खाले कथा लागती पण खाले मीठा केंदु खाले कथा लागती पण खाले मीठा ई गार पिया मन के लाइन मार मु फुट फुटा तोके पुणे केन लाइन मारू छे ए आजा तमर परा लोग के ही तो लाइन मार मुगा एनो ने मां विद्यारायण का सुंदरी नी दिखी छले बुआ पहले आजा गा वो गो ए आजा वो कथाटे कहि मुगा कुहा गो हेले पने करी पने को दे दबो हेला मां विद्यारायण बने कर को दे देमी सते केंगो हाय गो मोर चांदले मुड़र कसम सते हाय गो हेले सुने गा आजा कुहा कुहा ए मुखी गुड़ार बिजली बत्ती से चमक रे जाती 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 तमा एन धंधा माने पज पज खाई फुटी
কথা পদে কইমি কি গো ये बुआ गोटे काना गो सुंदरी हाँ गो तू भी कोने का ए अजा हाँ हाँ आमा जमा के बना गो दी देब की गो ये बुआ तमर जमा के ओए हटा पर रोजा घर टुकिले रे बुआ हाँ गो हेनुनी केंता कर बना गो दे हवा बोले ए अजा वो राजा घटिल काना करसी गो ये बुआ रोजा घर टुकिल ओए टाटो फाटो टिके करी है सन रे बुआ ए अजा वो आमा जमा को टैटू के बनी देबा गो ये बुआ टाटो ओए टाटो पर हमर बूढ़ी बनासी ए अजा वो ताले तुम माइकी ना अछि हाँ हमर माइकिना अछि बोले ए अजा वो ए ठारू तुम घर केते दूर अछि गो ये बुआ इलेग्रो नरनी 3.5 किलोमीटर पड़ी जीवा ए अजा हाँ ताले तुम घर को जिमा आमा जमा को टैटू बनी देबा ताहले जीवा जिमा गो शीघ्र शीघ्र जीवा शीघ्र जिमा गो जीवा गो जीवा जिमा गो एननी ए आओ আমার গাঁ বুলে নেমি তোতে মোর মা কইতে মতে আমার গাঁ বুলে নেমি তোতে মোর মা কইতে মতে চিলি চিলি বাবা দরনার পানি চিলি চিলি বাবা দরনার পানি তুইলির কু দেখুরে সজনী আমার গাঁ বুলে নেমি তোতে মোর মা কইতে মতে সর্বনাশ কু কথারে ভুলেই পঠেইছি সে কথারে ভুলে আনিব রাজকুমারী পূজাকু এই লতা গহল জঙ্গল ভিতরকু দেশ পরিবর্তন করে এই লতা গহল লুচি রইথিবি রাজা ঝিও রাজকুমারী পূজা আসিলে তাকু বি বলৎকার সজ্জাটা শিখাই দেবি ଏହି ପରିବେଶରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି ହୋଇ ଖାମସି ନେତା ସେ ବନ୍ଧୁ 10 କୋଟି ଭାରତ ଆଗ୍ରହ କରିଛନ୍ତି ସୀତା ଦତ୍ତକୁ ମଧ୍ୟ ଆମ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ ଜ୍ଞାପନ କରୁ ଜୟ କଲା जनता प्रकारे नहर दौछरे नानी मने ए अजा ओ गो ए ठारू आ तुम घर केते दूर गो ये ननी हाँ इलेनु पाके ना रे बुआ ए अजा ओ गो पाखरे अच्छे अच्छे बोली केते दूर नहीं कि आसिला ए ननी आगो मैं हमर ताकर मां के डाक दउछ हां हेले ए जे माँ जेते दूर नहीं कि आसिच आम जमा थाकी पड़िला शीघ्र तुम माइकिना को डाकी दियो ताहले मो डाक की दउछ डाकी दियो गो अरे गुरचुतुर मां अरे भूपेश शर्मा इमाजी के नाड़े ए अजा वो एते डाक डाकिला तो माइकिना आसु नहीं आ पुरी तरे डाकी दियो अरे दई तारीख बोड़ा ए अजा वो एते डाकुच तो माइकिना तो आसु नहीं कि घर नु आसीबा एनोनी आगो मुझे देखছি हां ए अजा ओ गो जीवाटा जीव गो हां गो एले मोर कथा पदे रखबो की गो ये बका कथा गो ए अजा वो तुम्हार संगे इ नली किनी कर जाहो गो ये बाई नोनी मुसा मुड़ी के होए गो इटा तो मके फोली कर खेइटा वाले खेला कुछ ए अजा बोले गो
बेसी चुलचुलेन डाग भल करनी कर जीव एगो हाँ गो दादा ची रे बुआ मोके दोदा नहीं बोलबू ए बुढ़ा बड़ू बस बोडू मोके हाँ भाटो नाती बोलबी नाती होए नाती नहीं बोलबू रे बुआ क्या बोलबी भाटो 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 ए भाटो ओए जिमागो ती तो मोर मैजिर भान लेके दिसी सते में चल गो चल चलो तने एते बाट आसिल गाँ भी किसी भी दिशुनी आहरी अरण्य मध्य को डाकी आनीच सतरटी खंड तम घर अच्छी हाँ एटा पर आम घर हेले मौसा हाँ डाक डाकल किए तो आसिले हेले मते किए चिता कुटी देब मो चिता कुटाई देबे एमिति चिता कुटाई देबी जीवन सारा चिन्ह रहिबो काहेकि ना तमर ऊपर पर हम पागल होई सारिछि रूप झरे मुक्ता झरा रूप झरे मुक्ता झरा रूपरे बहु कीरी पुरा रूप झरे मुक्ता झरा रूप झरे मुक्ता झरा रूपरे बहु कीरी पुरा रूपसी रूप तोहरा रूपहीन मो शरीर रूप देखी चाहे लाखी रूप देखिला जेब रूप देखिला जेब रूपा ज्योति प्रभाकर रूप झरे मुक्ता झर रूपरे बहु रूपरे बहु रूपरे बहु रूपरे बहु रूपरे बहु तमें मत स्वामी कहूछ प्रिया लो तमें आस ना प्रिया तमें तमें तमर मते भल पाओ हाँ स्वामी मु तुमको बहुत भल पाए ताले आस ना रो पाकू ये माता मरले के जीवा के मोका लाख शरम धरी हस ना प्रिया हस हस धीरे धीरे प्यार को बढ़ाना है प्रिया लो तमर ए ओढ़ाईटा बहुत सुंदर होइतिबो ये मां तमर
आखिटा बहुत सुंदर होइतिबो ये बुआ से 3.5 टंकिया कदल घिनी दिथिला जे लगाई दिछन जे मक मकी जो छेड़ बुआ तमरो नाकटाई बहुत सुंदर होइतिबो ये बुआ एना रोड भलिया हिचे मन तमरो चेहरा टिके देखाओ ना ओ मामो के लाज शरम ए प्रिया तमे सतरे मते भलो पाउछ भलो पाइला परे मते बाहा भी हेबो बाहाइला परे हठात जदि मु मरि जाए ताहले तमे केमिति करबो ये बुआ तमे मरि गोला बेले मोर मनु जन प्रकार रे कांदाटा कांदी देबी केमिति कांदिबो ये रोजा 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 मोर कला मुंग परा दिसी बागोसिया तमे केन भूमि ने गली गल बोलू छे रोजा ए बहु तुम पर हो तुम पर बलसरे मामर नाकर सिंगर भट भटी जाऊ सते स्वामी लो कांदनी तम कांद सुनिले मो कलिजा फाटी जाउची तमरो चेहरा टिके देखाओ ना हां कोने मा ओ सर्वना ओ साइड पुड़ी उपहास करो छु छाड़ी बिनी तू तो तेरो हा ए पूजा को ताकू देखिला परे समस्त मते पूजा भल लागो छथि बरं ताकू नै जिबि निर्जन स्थान को आउ सेठी ओ बलात्कार करिबी घर के जोथिलु गो ये बात तमर घर के जोथिला होए हेले तम के केने धरी कर पलाबा मुही लंकापति रावण हा अरे आगो कहीं जोथिलु घर के होए हेले मोके बियाह हेबा केने अन्नानी बियाह हेबा ए भौणी हालो ए बुढ़ाटा कौन कहूचिलो से बाहा कथा कहूचिलो ए अजा ओ ए बे बुढ़ी तुम्हार माइकी ना थिला गो ये बहे माइकिना रे ननी आगो टुकिल गोट के छाणी देला रे आर गोट मुनुस करी गला ए मां ए भौणी हालो ता माइकी ना पड़ी उदल्या पले लागो हालो इबड़ा रोड लाटा गो हागो ती गोरस पियाबू ने पियाहू हां नड़िया लगी था उचूटी लो सुकली पेटी नड़िया लगी था उचूटी नड़िया लगी था उचूटी लो सुकली पेटी नड़िया लगी था उचूटी मोमा छोहले तू ही मोर ढूटी मोमा छोहले तू ही मोर ढूटी आजी राती में मितते बेटी लटेरी आखी नड़िया लगी था नड़ियर लगी था उचूटी चाबरी ताटी नड़ियर लगी था उचूटी
প্রকারে মলকা মলকো ছুড়ে ননি এ আজা টিয়া বিটো এ ভଉଣୀ হ্যালো କାଣା କହିছিল এমা কাଣା কହୁଛି যে ମୁଁ ବି ବୁଝି ପାରିନି ଲୋ ଏ ଅଜା ହେନ୍ତାହେଲେ ଏଥର କାହାକୁ ବାହା ହେବ ଗୋ ଏଥରେ ହୋଏ ଇ ନନି ଟେରିଆ କି କା ବିହା ହେମି ଏ ଭଉଣୀ হ্যালো ତୋତେ ପୁଣି ବାହା ହେବ ଲୋ হ্যালো ମୁଁ ହେବିନି କାହିଁକି ହବୁନି ଏ ଆଜା ତମେ ତ ବୁଢା ହେଇଯାଇଛ ଗୋ ମାନେ ବୁଢା ମନକର ସନ ପ୍ରେମ ହେନି ପାରେ ନାଇଁ ଇ ନନି ମୋର ନାକ କେ ଦେଖି କ ଡରୁଥିବା তিন হাত আছে ইটারে মা আম বুড়ি মা জোড়া তেল খন্দলা ছোটো কিনা হেতি লাগি আনতা জবেড়ি নেই ডরে এ আজা ও তোমার নাককে কাটি হেব বলে জিবি গো সিরে বুয়া হে কথা নেই করে ননি এগো হ্যাঁ এ আজা ও মন করি অজা গো ও গো কথা কইমি কে গো এবা গোটে কানা দুইটা বিক তুমি বুড়াকে মুই ধাঙ্গরি শুট করবা কে এ ননি হ্যাঁ হাটটা তো লিম্বু রস পিলা পর লাগবা এ আজা কথা কইমি শুনবা কুহ এ আজা ও কুকরা চলা খেতে বাজি বাজি মনে জীবন থিবা পথে মোর করম ফাটি জোরে বুয়া হগতি বাছি বাছি মনুষ করব জীবন থিবা পতে কই গাতি বুড়ি হে কর रहबू বারগর ছাড়ি হেলে বনে বসত গো ই বুয়া তুই 12 ঘর ছাড়ি 13 নম্বর তি মোর সানা পড়িছু হয়ে ভেক সরি গলা রে বুয়া এ আজা ও হেতির লাগি মুইনে কে গো বুড়াটা মনকে নেই বলছি ধংরাটা মনকে হ বলছি এগো হ্যাঁ গো কথাতে কহমি কে କହନି ଗୋ নিরাগত ନେଇରାଗୁ ଗୋ নিরাগত ହଁ এননি ହଁ ଗୋ সতে বিহা কর দেব ସତେ ଗୋ ହେ ନନି ବିହା ହେବା ଗୋ ই বুটকি চেঞ্জ ଓଏ হয় ହେଲେ ଏ ଅଜା ଏ ବୁଟକିର ଗୁণ ଚଲନ ଅଛେ ଗୋ ই তার কোন চল মতে ই ভান খেলছি মুই জানি ନେଇ କେ ଗୋ দেখো ଓଏ ঘোড়া খুর ଏ ଅଜା ଏ ନନି ଗୁণ ଚଲନ ଟିକେ ପଚରା হা ଗୋ তোর কা গুণ আছে গো এ আজা মকে বিয়া হেব কে বিয়া হেমি বলুছা সতে হেলে তুই ঘোড়া খুর রাখলে গলা খুর কিনে দেনে পারা সতে কে এ আজা ও গো মুই ছাড়িটা গো মকে বিয়া হেব কে তুই ছাড়িটা হয়ে তুই রানীটা হইছিল তো বিয়া হইতিতি নেই সবে ছাড়িটা এটা তো বসত গুনে যে রানী আরি কর্মে যে ছানি বস দরকার নেই রে বুয়া তোর পর মাহেজি নেই হেলে মোর কে গলা না কোনা নেই ଓଏ ଗୋ তো কা বিয়া হেমি হ্যাঁ মাতার মোর 150 বাগির দিছিছু সতে କି ଗୋ ହେଲେ ଏ ଅଜା ও গো ଇ ବୟସ ପୁଣି ତୁମେ ଭାରି ମଜା ମାରୁଛ ଗୋ ইবা মজা কেনতা নি মারবি না তোর মন লাগে মজা মারছ না ଏ ଅଜା ନାତନ ପତନ ବୋଲି ଭାରି ମଜା ମାରୁଛ ଗୋ କଥା ପଦେ ଶୁଣବ କି কুহ কুহ ଏ ଅଜା এনো নিয়ে মোর মুড়ে ওকে নুক না থিবা জো এ আজা ও গো হাতাকে বিয়া হেলে বেটি দেবা না গো ইনো ଏ নি ଅଜା ও গো ଇ ଭଲ କରି ସଫା କରିଦେବି ଗୋ হয় ମୋର କଥା ପଦେ ଶୁଣ কুহ গো কুহ ହୋଏ ଗୋ ମୋର ବୁଢା ଅଜା এ আজা শুনুছ ବୁଢା ବୟସ କେତେ ମାରୁଛ ମଜା ହୋଏ গো মোর বুড়া আজা ହୋଏ গো ମୋର ବୁଢା ଅଜା ବୁଢା ବୟସ କେତେ ମାରୁଛ ମଜା ହୋଏ ଗো
পদে কছে গো কুহ মিকি গো মনে করি শুনব গো মন তন দেই কর শুনুছে আর পঞ্জরা ভাঙি গলা বাস তোমার ঢালি গল অজাগো নাই না বাস তোমার মর অজাগো নাই না বাস তোমার আর পঞ্জরা ভাঙি গলা বাস তোমার ঢালি গল অজাগো নাই না বাস তোমার মর অজাগো নাই না বাস তোমার নাতে নাতে বলি বুড়িয়া করুছ বুড়া বয়সে তো মজা তো মারুছ নাতে নাতে বলি বুড়িয়া করুছ বুড়া বয়সে তো মজা তো মারুছ কলারে গড়তে নেলে দে মুরে সাজা মুই তার বুড়া যা বুড়া বয়সে সেতে মারুছ মজা হয়ে গো মার বুড়া যা বুড়া বয়সে সেতে মারুছ মজা কেনতা হউছ গো মাছ পগলা বাগি ইয়ারে সিয়ারে ছপকি বুলুছ তোম মনকে দেখলা বেলে রে ননি গো মোর মুরটার কাম নি দেবার না হেলে এ আজা ও গো তাহলে ঘরকে জিমা না কেন গো জিমা গো জিমা তোমার চল নামড়ে জড়া তেল থেকে ছাপি দেবো গো জিমা গো জিমা গো ননি জিমা ए आजा ও গো ई कमला बारी के कमला रस नहीं पिया हके गो এ ননি हाँ কুয়া কমলা রস পিব होए गो এ ননি हाँ খারাপ নেই ভাবত नहीं भाबू गो এ ননি हाँ তোমার কথা জানলি না हाँ गो গাদলা ঘাটু চিনলি না हाँ তোমার কথা জানলি না গাদলা ঘাটু চিনলি না আরে ভুলি ভালি দিল বালি লেখে লাগুছ ই মোর ধূপকোটর ভাই মানকে সেটিং করিছ নাই গো আরে ভুলি ভালি দিল বালি লেখে লাগুছ ই মোর ধূপকোটর ভাই মানকে সেটিং করিছ জানি গলি ডেঙ্গি তোর চলন তোতে লাত মেরে ধন জানি গলি পুটকি তোর চলন তোতে ব্রেকআপ করুছে রে ধন তুই দিন কি দুই দিন খালি করি থাওয়াটি এতি দেখু থিবুগা হেতি পস্তু থিবুগা তোর পরার নু বুড়ি গোটে কর্মী সেটি